त जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर जोहार किसान चैनल में स्वागत है, welcome है। संगवारी हो, ये कोन जानत हव, नहीं जानत हव का? तो चलो संगवारी हो, मैं बता देता हूँ। ये हा सर काम करथे संगवारी हो, आनंद मानिकपुरी सर, उनकर मन के पिक्चर रिलीज हो गए संगवारी हो, आज हो गए। तो काफ़ी धूम मचात हे, एकर बारे में जानबो, पिक्चर के बारे में जानबो, दर्शक मन काबर अतेक ज़्यादा पसंद करत और कैसे बने हे, कहानी है का है, कहानी मतलब कैसे टाइप बनाए गए हे आनंद मानिकपुरी सर। हमर जोहार मितान चैनल में स्वागत है सर आप मन का। हाँ, जय जोहार संगवारी मन। संगवारी मन, ये जो मूवी है, ये हर एक कॉमेडी, सस्पेंस और लव स्टोरी सब भरपूर मात्रा में आप मन ला मिल जाए। मूवी जबरदस्त है, बहुत मस्त मूवी हवय। आप मन अपन नजदीकी सिनेमा घर में आके जरूर देखव। मूवी तो रिलीज हो गए, ऑनलाइन भी टिकट आप मन ला मिल जाए, आप मन चेक कर सकत हव, है ना। और मूवी में गाना भी बढ़िया बढ़िया गाना है, आप मन ला एक बार मूवी आके जरूर देखना चाहिए, बहुत मजा है। कॉमेडी हवय, सस्पेंस हवय, है ना। और आप मन प्यार मोहब्बत, हल्का सा आप मन ला रोमांस भी मिल जाए, है ना। तो फिल्म बहुत बढ़िया है। तो फिल्म में, सरई फिल्म में का खास बात है सर? हाँ, सरई एक तरह से एक जंगल के ऊपर हवय, जहाँ पे एक इंसान ह अपन इच्छा मांगे जाथे, अच्छा। है ना। और वो इच्छा की पूर्ति जंगल में ही होथे, है ना। वो जंगल एक श्रापित जंगल रहिथे, अच्छा। ओकर ऊपर मूवी बने हुए हे। अच्छा। और मूवी बहुत अलग तरीके के हवय, बाकी मूवी से हट के हवय ये मूवी ह। और ये मूवी आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आए, बाकी मूवी देखे आप मन जरूर। और वो हमारे फिल्म में कौन कौन सा ज़्यादा, बहुत ज़्यादा पसंद आथे कॉमेडी मन ह, तो कोई कॉमेडी याद रही तो आप मन एक बार बोल के हमर दर्शक मन ला। हमारे कॉमेडी मिथुन भाई के रोल है, तेरे नाम का कुत्ता पालूं। आप मन ला मूवी में शुरू से आखिरी तक हमर मिथुन भाई के कॉमेडी आप मन ला मिल जाए। मूवी ला आप मन जरूर देखिए, पूरा फैमिली के साथ आहा, मस्त मूवी। अच्छा। हाँ, महू हर हंव मूवी में। हाँ। अच्छा, सर अभी काम करे तो कौन सा सीन में काम करे, उहू ला जान लेथन। एक्चुअल में मोर लीड रोल नहीं रहिस हवय, हमन छोटे से रोल में हवन। अच्छा। और लीड रोल में तो अपन पोस्टर में जितना देखे हो, एमन सब लीड रोल में है। अच्छा। और मैं और वासु, अच्छा। हमन स्पेशली कैमरा अटेंड करे हन। अच्छा। लेकिन मोर फेस आप मन ला, का बोलथे, जो हमर जो गौतम दीवान हवय, ओकर जो ऑफिस हवय, वहाँ पे हमन दिख जबो, इस तरह से मूवमेंट के रूप में आप मन ला दिख जबो। हाँ। तो आप मन ला कैसे लगत हे, फर्स्ट फिल्म आप मन के रिलीज होए हे? बहुत बढ़िया है। अच्छा। बहुत मस्त मूवी हवय। हाँ। ज़्यादातर डायरेक्टर मन डिफरेंट बनाए में थोड़ा रिस्क नहीं लेना चाहते। अच्छा। फिर भी हमारा आनंद भाई का एडीएम प्रोडक्शन के जो हेड हवय, ये हम प्रयास करिस हे कि हर मूवी में ज़्यादातर लव स्टोरी वगैरह रहिथे, ये मूवी में थोड़ा सा डिफरेंट बनाया जाए। हाँ, हाँ। तो मूवी में कॉमेडी है, कॉमेडी तो आप मन ला एडीएम शो के में हर वीडियो में आप मन ला कॉमेडी मिल ही जाए, तो ये भी कॉमेडी भरपूर हवय, सस्पेंस भी आप मन ला मस्त मिलही। और बाकी तो मूवी जबरदस्त है, आप मन ला तो आए ला पड़ही, देखे ला पड़ही। हमर दर्शक मन बहुत ज़्यादा पसंद करत हे, ओकर लिए का कहना चाहत हो? दर्शक मन के बहुत बहुत धन्यवाद हवय, आशीर्वाद हवय, आप मन के कारण ये फिल्म इतना अच्छा चलत हवय। हाँ। और हमन चाहत हन कि आगे भी ये आशीर्वाद बने रहे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद सर जी, आप मन हमर जोहार मितान में कीमती समय ला दे हव और आप मन के फर्स्ट फिल्म भी के लिए बहुत बहुत शुभकामनाएं। तो चलो संगवारी, अगले वीडियो में मिलता है।